सबके खुजोहार मोर YouTube channel your study guide by BS में सबकर अभिनंदन है, जोहार है, स्वागत है। तो जैसन कि अखन सबके खूब पता है कि झारखंड में जतई भी बरंग कर बहाली मन होवेला सेकर में एगो अपन क्षेत्रीय भाषा कर रूप में नागपुरी भी है और वही नागपुरी में एगो चैप्टर है मैना और बूट। बहुत सुंदर कहानी है, बहुत बेस कहानी है। तो एखन हमरे मन यह मैना और बूट कहानी कर भीतरे का है इके एखन हमरे मन जाने के प्रयास करब। तो उम्मीद है कि सबके खो बेस लागी। तो देखो कहानी में का कहत है कि मैना के एगो बूट भेटालक। ई जगह का कहत है कि मैना के एगो बूट भेटालक। तो कहानी में का कहत है से के बहुत ध्यान से सुनब। मैना के एगो बूट भेटालक। वो बूट के अपन चोंच में धर के उड़ गेलक, मुदा वो बूट एगो बड़ काठ ऊपरे गिरलक तले उकरे में घुस गेलक। का कहेला कि मैना जे है से एगो बूट के भेटालक, उके पालक अपन चोंच में धर के उड़े लागलक, लेकिन का होलक कि वो एगो बड़ करकाठ रहे ओकर में गिर गेलक। मैना वो बूट के अपन से निकलाए कोशिश करलक मुदा नी पारलक, मुदा निकलाए नी पारलक। अब मैना चरई छोट ले रहे तो कतई अपन कोशिश करी नी पारलक निकलाए। तब का होलक आगे, मैना एगो बढ़ई जगह गेलक और उकर से बूट के निकलाए के लिए काठ के फारेक कहलक। बढ़ई मिस्त्री जे होवे ना सेकर ठिन गेलक और उके फाड़ेक कहलक, लेकिन बढ़ई का कहलक से के आगे हमरे मन जानब। बढ़ई कहलक कि काठ का गुनाह कर है जे जेकर चलते उके फारमू। मैना कहलक, अब का कहलक मैना से के हिया बहुत सुंदर एगो श्लोक के रूप में दर्शाल जाए है। काठ में बूट, का कहत है, काठ में बूट बढ़ई काठ फारे नहीं, मैना कर बूट निकले तो कैसे निकले। कितना सुंदर ई जगह लिखल है। काठ में बूट बढ़ई काठ फारे नहीं, मैना कर बूट निकले तो कैसे निकले। अब बेचारी मैना अपन बूट के पावे कर बहुत प्रयास करत है, लेकिन उकर प्रयास भी विफल होते जात है। तो आगे अब का कहेला, मैना जे है से ठेसुआए के घर घुरलक। मैना का करलक, उदास होई के ठेसुआए के घर घुर गेलक। मैना के बढ़ई से बड़ा गुस्सा आलक और ऊ जे है उड़ले उड़ले सांप जगे गेलक। बड़ा सुंदर बात कही है, उड़ले उड़ले सांप जगे गेलक। तो ईसन ई कहानी में जैसे एक एक लाइन पढ़ल से हर जगह क्वेश्चन निकलेला। जैसे प्रश्न अगर आ गेलक कि मैना जे है से बढ़ई से गोसाए के उड़ते उड़ते केकर जगह गेलक, तो इके याद रखे के बहुत जरूरी है। इठिन कहत है केकर जगह जाहे तो सांप जगह गेलक, ठीक है। सांप से बढ़ई के काटे के ले कहलक, मुदा सांप उकर बात के नी मानलक। अब मैना जे है से सांप के का कहत है कि जाके वो बढ़ई के काट, काले कि वो मोर काम नहीं कर देलक, लेकिन सांप का कहत है कि उकर बात के नहीं मानलक और कहलक का, और कहलक बढ़ई कर का कसूरा है जे उके यानी कि सांप है ने काटी, आखिर का कसूरा है जे सांप काटी। तो मैना का कहेला, काठ बूट नहीं देवे है ने, काठ में ओकर बूट घुस जाए तो से के कहेला का कि काठ बूट नहीं देवे, बढ़ई जे है से काठ के नी फारे, सांप जे है से बढ़ई के नी काटे। तो फिर आगे का कही है, मैना कर बोट निकले तो कैसे निकले? बड़ा दिक्कत है भाई कि आखिर मैना कर बोट का लखे निकले। तब आगे का होएला कि मैना जे है से लौरी जगे गेलक। मैना लौरी से कहलक साँप के मारि दे, काले कि उ बढ़ई के नी काटेल। अब लौरी एक ठो शब्द आहे हियाँ, लौरी, लौरी मतलब हमरे मन तो सब देहात कर किसे ले जानी ला, लौरी मतलब डंटा होवेला। तो मैना जे है से डंटा जगह के चल गेलक और डंटा के का कहत है कि साँप के मारि दे, काले मारे, काले कि उ बढ़ई के नी काटेल, है नी। तब इतना में लौरी जे है कहलक का कि साँप कर का गुना आहे जे मोय उके मारबू, है नी। का कहते कि साँप कर का गुना आहे जे मोय उके मारबू। तले मैना कहेल, का कहलक मैना, आगे से के हमरे मन फिर से देखब। तो मैना कहत है का कि वह बात के फिर कहेला कि काठ बूट नी देवे, बढ़ई काठ नी फारे, साँप बढ़ई के नी काटे, लौरी साँप के नी मारे, है नी। तो ओहे बात के कहलक। तो आगे हमरे मन देखब आगे ई के का कहेला से के कहनी में आगे का है। फिर कहे लगा कि मैना कर बूट निकले तो आखिर कैसे निकले, बड़ा असमंजस है, बड़ा दिक्कत हो जाए है मैना ठेन, है नी। तब आगे का होलक कि एहे तैर मैना आइग जगे बदरी जगे तले समुंदर जगे जाएला, मुदा केव उकर मदद नी करेना। उ आइगो जगे गेलक, है नी, बदरियो जगे गेलक, समुद्रो जगे गेलक, मुदा केव उकर बेचारी मैना कर मदद नी करले। तब का होलक कि मैना सोचेला, है नी, मैना कर बूट आखिर निकले तो कैसे निकले, बड़ा दिक्कत वाला बात है। हार के आखिरी में उ भगवान राम जगे गेलक। देखो का कहेला, आखिरी में मैना जे है, मैना चरई राम जगे चल गेलक। सब बात के राम भगवान जे हैं से सुन लेने। तब राम समुंदर के सोखे के लिए कहले। अब भगवान राम हके तो राम भगवान तो मैना कर बात सुन लेले। तले का कहत है समुंदर के कि अब तो सोख जा कह के सोखे के लिए कहले। समुंदर जे है से का कहे लागे, समुंदर ई बात के सुनलक तब कूद के गेलक और बदरी के पानी देवे के बात कहलक, है नी। कूद के गेलक और बदरी के पानी देवे के बात कहलक। पानी आग के निझायक का लिखल है, मिझायक मारेक और सांप बढ़ई के काटे के बात कहलक। आग लौरी के जलायक और लौरी सांप के मारेक और सांप जे है से बढ़ई के काटे के बात कहलक। बढ़ई झट से काठ के फाड़ देलक। इतना कहानी घूर के आलक, है नी, और फिर से हुए पहुँच गेलै और बढ़ई जे है से झट के का करलक कि काठ के फाड़ देलक। काले कि अगर बढ़ई काठ के नहीं फाड़तक तो के सांप काट देतक, अगर तो भी दिक्कत रहे, से ले बढ़ई जे है से झट के अपन काम के कर देलक। और मैना जे है से मैना कर बूट जे है वो निकल गेलक और मैना बूट लेके अपन खुशी खुशी चल गेलक। तो यह लखे में ये जे कहानी है जेकर नाम है के मैना और बूट, तो बड़ा सुंदर कहानी है। तो इकर में अगर एक एक लाइन पढ़ल जाए तो हर लाइन में इकर ऑब्जेक्टिव भी बनेला, ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे कि परीक्षा में आवेला। इकर में हिंदी में भी सारांश देवल है नी। तो एक धर हिंदियो सारांश के हमरे मन देख लेविला का कहेला, नागपुरी में तो देख ली, है नी। तो का कहेला कि इसमें मैना का एक बूट काठ के खोड़हर में घुस जाता है, वह उसे निकालने के लिए बढ़ई, सांप, लाठी, बादल समुंदर के पास पहुंचकर पूरा निवेदन करता है, अनुमय विनिमय है ना करता है, परंतु वे सभी उसके अनुरोध को स्वीकार नहीं करते हैं। और मैना अंतिम में कहाँ चला जाता है, भगवान राम से प्रार्थना करता है और भगवान राम जो है उसकी प्रार्थना सुन लेते हैं और भगवान के भय से सभी सक्रिय होते हैं और मैना का बूट भी निकल जाता है। और इस कहानी से शक्तिशाली का समाज में प्रभाव दिखता है, यानी कि जो मतलब पावरफुल रहते हैं, उसका ही वर्चस्व समाज में भी रहता है। और ऐसे भी समाज में देखते हैं हम लोग कि कमज़ोर व्यक्ति रहता है तो उसे सब कोई दबाना भी चाहता है। तो इस कहानी में यह दिखलाया गया है कि जब तक किसी शक्तिशाली व्यक्ति का प्रभाव नहीं पड़ता है तब तक कोई भी काम नहीं होता है। यानी कि कुछ भी काम करना है तो उसके लिए शक्तिशाली प्रभाव होना चाहिए। अनुमय विनय का किसी पर कोई असर नहीं होता है। और इस कहानी से ईश्वर के प्रति एक आस्था, विश्वास की पुष्टि भी होती है कि हम सबों को अंतिम में भगवान के प्रति आस्था भी रखना चाहिए। तो चलिए, आप सबों को मेरी चैनल की ओर से बहुत बहुत अभिनंदन है, स्वागत है। हम लोग एक बार अगले कक्षा में प्रयास करेंगे कि इससे जो प्रश्न बनते हैं वो प्रश्न सबको देखेंगे और इसका लाभ जो है आप लोगों को मिलेगा। तो हम सब फिर मिलते हैं अगले टॉपिक में एक नए कहानी के साथ। आप सबों को मेरी चैनल की ओर से बहुत बहुत धन्यवाद, अभिनंदन।